विक्रम। हाँ भैया। आज तुम दरबारों में इतनी जल्दी कैसे आए? भैया, मैं कभी नहीं आता, लेकिन आज मुझे दरबारों में इसलिए आना पड़ा। क्यों? कि आज जो हमारी भाभी पिंगला है, हाँ, हाँ, तुम्हारी भाभी पिंगला, क्या हो गया? आज मैंने एक कोतवाल के साथ महलों में रंगरलियां मनाते हुए देखा भैया। क्या बकते हो तुम? ये सच्चाई है भैया। कहीं तुमने शराब तो नहीं पी? नहीं, ये बात नहीं है भैया, क्योंकि मैंने आज तक भाभी को भाभी नहीं, एक माँ के रूप में देखा है भैया, लेकिन आज उस भाभी ने हमारी इज्जत एक मामूली कोतवाल को बेच दी भैया। नहीं, नहीं, ऐसा नहीं हो सकता विक्रम, तुम्हें धोखा हुआ है। ये धोखा नहीं है भाई, ये सच्चाई है। तुम्हारी आंखों पर पर्दा है। अच्छा, हमारी आंखों पर पर्दा है? हाँ भैया। तुम्हारी आंखें खुली हैं? हाँ। एक पतिव्रता औरत पर दोष लगाते हुए शर्म नहीं आती तुम्हें? नहीं भैया, ये बात नहीं है। क्या कहना चाहते हो, कहो। मेरी बात गौर से सुनिए भैया। ए रे ओ भैया, तेरी पिंगला राणी, ए रे ओ भैया, तेरी पिंगला राणी, या भारी जुलम कमावै सै। ए रे मेरी पतिव्रता राणी कै क्यों विक्रम दोष लगावै सै? मेरी पतिव्रता राणी कै क्यों विक्रम दोष लगावै सै? ए ओ भैया, तेरी पिंगला राणी, ए ओ भैया, तेरी पिंगला राणी, भारी जुलम कमावै सै। ए रे मेरी पतिव्रता राणी कै क्यों विक्रम दोष लगावै सै? ए रे मेरी पतिव्रता राणी कै क्यों विक्रम दोष लगावै सै? ये बात नहीं है भैया। तुम्हें गलतफहमी हुई है कोई ना कोई। भैया। हाँ। तुम तो दरबारों में चले जाते हैं दरबार चलाने के लिए, और जैसे ही तुम महलों को छोड़कर चले जाते हो, वो कोतवाल आता है और हमारी इज्जत के साथ खेलता है भैया। अरे, क्या बकते हो तुम? ये बात सच्चाई है भैया। बिल्कुल झूठ बात है। सुनिए हमारी बात। सुनाइए। अरे तुम जाते दरबार चलाने, ओ तुम जाते दरबार चलाने, पाछै मौज उड़ाती है। ए रे नेम टेम पे डट के वो पतिव्रता धर्म निभाती है। ए रे नेम टेम पे डट के वो पतिव्रता धर्म निभाती है। अरे तेरी गैर हाजरी में वो चापड़ सार बिछाती है। ए रे बिन मेरे दर्शन किए वो खाणा तक न खाती है। ए रे बिन मेरे दर्शन किए वो खाणा तक न खाती है। अरे नीति और मर्याद तोड़ना, ओ नीति और मर्याद तोड़ना, कुल में बट्टा लावै सै। ए रे मेरी समझ में ना आई, तू क्यों ना खोल बतावै सै? ए रे मेरी समझ में ना आई, तू क्यों ना खोल बतावै सै? भैया, इससे आगे मैं क्या बताऊं? सारी बात खोल खोल के बता रहा हूँ, तुम्हारी आंखों पर पर्दा है उस दुनिया चरित्र का। तुम्हें घर की इज्जत उड़ाते हुए शर्म नहीं आती? ये बात नहीं है भैया, क्योंकि उस भाभी ने तिरिया चरित्र बना करके आपकी आंखों पर पर्दा डाले हुए है भैया, वो हमारी इज्जत के साथ खेलती है। अच्छा। हाँ। मेरे को लगता है कि तू आज जरूर नशे में आया, मेरे को शिकायत भी मिल रही है तुम्हारी। ये बात नहीं है भैया, सुनिए मेरी बात। क्या कहना चाहते हो, कहिए। ओ तेरी मुझको मत ना तंग करे। हे रे ऐसी ओछी बात सुना के मुझको मत ना तंग करे। वो यार की गेल्या मौज उड़ावे, तेरा फीका रंग करे। हे रे घड़ के झूठी बात तू विक्रम, मुझको मत ना तंग करे। हे रे घड़ के झूठी बात तू विक्रम, मुझको मत ना तंग करे। अरे इसमें झूठ नहीं रत्ती भर, इसमें झूठ नहीं रत्ती भर, कसम वीर तेरा खावे से। अरे तेरी उसकी राड़ हुई, तू उसे पिटवाना चावे से। अरे तेरी उसकी कोई राड़ हुई, तू उसे पिटवाना चावे से। अरे ओ भैया, तेरी पिंगला रानी रे, ओ भैया, तेरी पिंगला रानी, भारी जुल्म कमावे से। अरे मेरी पतिव्रता रानी के क्यों विक्रम दोष लगावे से? अरे मेरी पतिव्रता रानी के मत विक्रम दोष लगावे से। विक्रम। भैया। आरोप लगाने से पहले तुमने सोचा है कि हमारी इज्जत का इस नगर में, इस राज्य में क्या होगा? भैया, ये बात तो आपको सोचनी चाहिए, क्योंकि जब मैं स्कूल से पढ़ करके आया था तो मैंने कमरे के अंदर इतना गलत नजारा देखा था भैया, मुझे बताते हुए शर्म आती है भैया। तेरा नजारा भी मैंने गलत देखा है। नहीं भैया। नगर सेठ से भी शिकायतें आ रही हैं। नहीं भैया। कि तू उसके लड़के की बहू के पास भी जाता है। झूठी बात है भैया। तेरी सच्ची बात है, उसकी झूठी बात है। हाँ भैया, मेरी सच्ची बात है। क्या कहना चाहता है? कहिए। सुनिए हमारी बात गौर से। कहिए। मन्ने इतना गलत नजारा देख्या, इतना गलत नजारा देख्या, जिब मैं आया पढ़ कर। ये मत ऐसा आरोप लगावे, हद ते आगे बढ़ के रे। ये मत ऐसा आरोप लगावे, हद ते आगे बढ़ के रे। ये जोबन में मदहोश वे दोनों सेज के ऊपर चढ़ के रे। ये झूठा दोष लगावे मतना, झूठी बातें घड़ के रे। ये झूठा दोष लगावे मतना, झूठी बातें घड़ के रे। अरे इस ते आगे और कहूँ के, इस ते आगे और कहूँ के, शर्म मन्ने भी आवे से। तन्ने कसर कौन सी राख दई, तू ना बिल्कुल शर्मावे से। तन्ने कसर कौन सी राख दई, तू ना बिल्कुल शर्मावे से। भैया, मेरा विश्वास कर ले। तेरा विश्वास कर ले। मैंने खुद आंखों से देखी है भैया। अच्छा। लेकिन बहुत देर हो जाएगी, सारा काम खराब हो जाएगा भैया। देखिए, राजकाज का काम मेरे जिम्मे है, न्याय का जिम्मा भी मेरे जिम्मे है। मैं मानता हूँ। एक बात याद रखना, मैं जांच करवाऊंगा। हाँ। अगर तुम्हारा दोष मिला तो तुम्हारा कत्लेआम करा दूंगा। बिल्कुल सच्ची बात। अगर रानी का दोष मिला तो उसका सर कटवा के चौराहे पे टंगवा दूंगा। मुझे मंजूर है भैया। क्या? लेकिन जल्दी से जल्दी जांच करवाइए भैया। क्या कहना चाहते हो अपनी बात में? वरना ऐसा ना हो कि तुम यहाँ दरबार चलाते रहो और पीछे से सब कुछ खत्म होता चला जाए। शर्म करो, शर्म करो, क्या कहना चाहते हो? ये बात नहीं है, सुनिए भैया। कहिए अपनी बात जो कहना चाहते हो। ए करो यकीन मेरा भैया ना, करो यकीन मेरा भैया, मन्नै खुद आँखों तै देख लई। ये रे ये भी जांच करवाऊंगा, मन्नै दुखती छाती सेक लई। ये रे ये भी जांच करवाऊंगा, मन्नै दुखती छाती सेक लई। ए रे म्हारी इज्जत भाभी ने रे, ओ म्हारी इज्जत भाभी ने उस कोतवाल को देख दई। ये रे के मामूली, के मामूली नौकर ने, ये रे के मामूली नौकर ने या निगाह कसूती टेक लई। ये रे के मामूली नौकर ने या निगाह कसूती टेक लई। ए रे तिरिया का हरे राम वैसे ने, तिरिया का हरे राम वैसे ने, पार नहीं हो पावे से। ए रे खसम मार के सती हो जा, ए रे खसम मार के सती हो जा, या दुनिया कहती आवे से। ए रे खसम मार के सती हो जा,